कोन कहिथे माटी के मनखे, कोन कहिथे माटी के मनखे जागे नइ हे, सुतत हे। अरे कोन कहिथे माटी के मनखे जागे नइ हे, सुतत हे। जब जब जुल्मी मुड़ उठाए, तब तब बारूद फूटे हे। एक न एक दिन, एक न एक दिन ये माटी के पीरा रार मचाही रे। नरी कटाही बैरी मन के, नवा सुरुज पेराही। नरी कटाही बैरी मन के, नवा सुरुज पेराही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी, जय बूढ़ा देव। मैं आप मन के सामने दू लाइन कहे हूँ अभी, जागे नइ हे, सुते हे। संगी हो, आज हमर छत्तीसगढ़ में हमर छत्तीसगढ़िया मन सुते हे, तेला जगाना बहुत जरूरी हे। आप देखव, कोनो राज्य ला पूरा तरीका से खतम करे से पहिली ना, सबले पहिली ओकर बोली, ओकर भाखा, ओकर संस्कृति, ओकर खान-पीन, ये सब चीज ला खतम करथे, त वो राज्य ह ऑटोमेटिक खतम हो जाथे। अउ डिट्टो हूबहू उसने हमर छत्तीसगढ़ में आज चलत हे। अब देखव, लगातार परदेसिया शासन अउ आन प्रदेश ले मारे कूटे आए परदेसिया मन कइसे हमर बोली ला, हमर भाखा ला, हमर संस्कृति ला, हमर खान-पीन, हमर वेशभूषा ला धीरे-धीरे नंदावत जावत हे। अउ ओकर मन के बुध में आके हमर छत्तीसगढ़िया युवा मन ह ओकरे मन के रस्ता में चलत हे। आप देखो, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के का हाल हवे, अउ हमन पीछू काबर हवन? हम छत्तीसगढ़िया मन, छत्तीसगढ़िया हो के बावजूद भी हमन पीछू काबर हवन? ओकरे पीछे बहुत बड़ा भेद हे। हम पीछू सिर्फ धर्म जाति के ठेकेदार के कारण हम पीछू हन। छत्तीसगढ़ में धर्म अउ जाति के नाम ले ये ठेकेदार मन ह बहुत गंदा खेल खेलत हे। हम पूरा छत्तीसगढ़ के बात नहीं करत, अभी फिलहाल हम बात करथन रायपुर की। रायपुर में आप देखव, परदेसिया मन के एक समाज हे। आप देखव, सिंधी मन के सिंधु भवन बन गे हे, गुजराती मन के पाटीदार भवन बन गे हे, मारवाड़ी बनिया मन के अग्रसेन धाम बन गे हे, अग्रसेन भवन बन गे हे, जैनी मन के दादाबाड़ी, ऐसे नाना प्रकार के ये परदेसिया मन के भवन बन गे हे। फेर हमर छत्तीसगढ़िया मन के एक ठन भवन। काबर? काबर कि हमर छत्तीसगढ़िया मन ह जाति समाज में बंट गे। साहू, वर्मा, कुर्मी, यादव, धोबी, गाड़ा, अपन अपन समाज के अपन अपन भवन बनाथे। मतलब एमन जातिवाद भवन बनाथे। साहू समाज के भवन बना लिस, धोबी समाज के भवन बना लिस, वर्मा समाज के भवन बना लिस, यादव समाज के भवन बना लिस, गाड़ा समाज के भवन बना लिस, सतनामी समाज के भवन बना लिस। ऐसे आन आन प्रकार के आन आन समाज के एक एक भवन बनाथे। काबर नहीं हमन एक समाज बनावन, छत्तीसगढ़िया समाज? आप छत्तीसगढ़ में देखव, हर समाज के, हर एक के एक एक भवन हे, मगर हमर छत्तीसगढ़िया मन के जाति विशेष भवन हे। वहां तक तो ठीक हवय, मगर आज आप देखव, साहू में भी चार ठन साहू हे, वर्मा में भी चार ठन वर्मा हे, यादव में भी अलग-अलग प्रकार के वो हे। साहू में आप देखव, हल्दिहा साहू कथे, कोसरिया साहू कथे, रंगहा साहू, का हरे? कुर्मी में मनवा कुर्मी, लोधी, छत्री कुर्मी, यादव में ठेठवार, राउत, अलग-अलग, मतलब हमन सही प्रकार से समझन ना, त हम सही ढंग से साहू तको नो हन, वर्मा तको नो हन, त फिर हम छत्तीसगढ़िया कैसे बनबो? त सबले पहली हमन ला एक अच्छा वर्मा, एक अच्छा साहू होए से पहली एक अच्छा छत्तीसगढ़िया बनना पड़ही, तब जाके छत्तीसगढ़ के स्थिति, दशा ह सुधर सकत हे। आज बन जाबो ना, त हमन के ताकत, हमन के बल ह कई गुना हो जाही। तेकर ले ये परदेसिया मन के अइसने थर-थर कांपथे। त समाज काबर बनथे, हैं? समाज का सिर्फ खाए पिए बर समाज? समाज सिर्फ खाए पिए बर होथे अपन के? समाज ला मैं देखथों आजकल दो टूरी, एक छोटे से उदाहरण देता हूँ आप मन ला। फलाना टूरी भाग गे, फलाना टूरा भाग गे, तोला डांड़ करव, मांदी भात खवावव, तब समाज में मिलाव। और जब वही समाज के लइका ह, वही समाज के परिवार ह जब परेशानी में रथे, जब ये परदेसिया मन हाथापाई करथे, जब ये परदेसिया मन हानि पहुंचाए के कोशिश करथे, तब काबर वो समाज आगू नहीं आवय? तब वो समय सुरता आथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लोगन ला। तो फिर काय मतलब के समाज बनाए? साहू समाज, वर्मा समाज, यादव समाज, ये सब चीजें छोड़ के काबर न हम छत्तीसगढ़िया समाज बनाए, एक समाज बनाए? फिर देखो हमर ताकत ला। बाकी आप सोच के देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज आप देखो, हमर युवा साथी मन, हमर युवा लइका मन कैसे फिल्मी दुनिया के अउ परदेसिया मन के संस्कृति में भुलाए हवय। आजकल आप देखो, ये परदेसिया मन अपन संस्कृति में तो अटल हवय, फिर हमर छत्तीसगढ़िया लइका मन ह अउ बुधिया लइका मन ह अउ एक समाज के ठेकेदार मन ह कैसे ओकर संस्कृति ला अपन आप में उतारत हे। एक छोटा सा उदाहरण देवत हूँ मैं एक बात बर आप मन ला। जैसे कि आजकल युवा मन ह प्री वेडिंग शूट करत हे, अना बना एकदम अभद्र प्रकार से वीडियो बनावत हे, फोटो शूट करावत हे। उहाँ तक चल ठीक है, मान गया। स्टेज में जावा, बड़े बुजुर्ग, पूरा समाज के सामने में नंगा डांस के प्रदर्शन करत हे, अभद्र फोटो खिंचावत हे, असामाजिक प्रकार से डांस करत हे, रंग रंगोत करत हे। तो वो समाज वाले मन ला मैं ये बोलना चाहत हूँ कि आप मन ह अगर अपन हितैषी हरो, अपन समाज ला अच्छा साकार करना चाहत हो, अच्छा बनाना चाहत हो अपन छत्तीसगढ़ ला, अपन समाज ला, तो परदेसिया मन के बात में आना, परदेसिया मन की संस्कृति में आना बंद करो। फलाना मन ह डीजे बाजा ल बंद कर दे, हमू मन करा। तो डीजे बाजा काबर बंद कराता जी? डीजे बाजा बंद कराए से काम ही नहीं। शादी बिहाव ह एक बार होथे। अउ हमर छत्तीसगढ़िया में गड़वा बाजा, शादी बाजा के बिना अधूरा अधूरा लगथे। त आप मन ह ये परदेसिया मन के बात में आके समाज ल, ये बाजा ल बंद करवावत, अच्छे बात है, चलो करवा। त फिर ये जो असामाजिक टाइप में जो प्री वेडिंग शूट होवत हे, गंदा गंदा फोटो खिंचावत हे, आजकल हल्दी रसम, ये सब राजस्थानिया मन के हरे भैया। तो आजकल मैं देखा तो छत्तीसगढ़िया मन ह तको, खासकर हमर साहू वर्मा मन ह, हल्दी के रसम में पीला पीला कपड़ा पहनत हे, वहाँ मान में मान मोती पहनत हे। ये का है भैया? हमर छत्तीसगढ़ में तो ऐसे कभी कुछ होवे नहीं। ये सब ह राजस्थानिया मन के। लड़की ह आवत हे स्टेज में, त ऐसे स्वागत करथे, जाना माना मत पूछो। अरे, आप मन ला स्वागत करना, छत्तीसगढ़ी संस्कृति में स्वागत करो, हैं? सुआ नृत्य कराओ, राउत नाचा करवाओ, दाई बहिनी मन ला मस्त अब छत्तीसगढ़िया लुगरा के साथ एक अलग ट्रेंड बनाओ। बनाना है तो आपको अलग अलग दिखाना, आपके पास पैसा है, आप अच्छा अलग अपन छत्तीसगढ़ी संस्कृति ला स्थापित करो। नहीं, आप मन ला राजस्थानिया मन के एल फॉलो करना है, सिंधी मन के एल फॉलो करना है, मारवाड़ी मन के फॉलो करना है। तो मैं छत्तीसगढ़िया समाज के जतका भी समाज वाले मन ला, ते मन ला मैं हा विनती करत हूँ कि आप मन ला कुछ बंद करवाना है तो ये सब चीज ला बंद कराओ। वहाँ भरी समाज के सामने में एक लड़की एक लड़का ला चूमत हे, डांस करत हे, गले लगावत हे, हग लगावत हे, एक दूसरे खाना खावत हे। वही है, एक छोटे से बात बतात हूँ मैं, खासकर छत्तीसगढ़िया मन होथे, गलत मत समझू। अभी सब समाज के सामने लइका मन ह करथे, डांस करथे, चूमा चाटी तक करथे, डांस करत हे, खाना खावत हे। अउ वही चीज है, शादी के बाद एक हफ्ता, 2 हफ्ता, महीना दिन बाद जब दाई ददा के सामने में, जेठ के सामने में मुंह लगे जाके तो देखा था कैसे बेशरम है। एक दाई ददा मन ही सिखा, ऐसे करथे। अब गलती से कहीं ये है, बीबी है, खाना खवा दी, तो का कही, देखत हस, डौकी गुलाम बन गई। तब भैया, जब तुमन ला ये सब चीज ला पहली बाद में रोक टोक करना है, तो स्टार्टिंग में काबर रोक टोक नहीं करना? अगर मोर बात आप मन ला कुछ गलत लगत होही, तो मैं माफी चाहूँ आप मन ले। मगर सोच के देखो, आप सियान मन ले मैं विनती करत हूँ, छत्तीसगढ़िया समाज ले विनती करत हूँ, जतका भी समाज के ठेकेदार है, एकर मन ले भी विनती करत हूँ, आप ला बंद करवाना है तो बाजा गाजा ला बंद मत करवाओ। शादी बिहाव एक बार होथे, छत्तीसगढ़िया मन बाजा गाजा से ही आनंद उठाथे। आप ला बंद करवाना है तो प्री वेडिंग शूट ला बंद कराओ, जेकर से असामाजिक तत्व होत हे। अउ कहीं ना कहीं आने वाले भविष्य में यह बहुत बड़े खतरनाक के भी रूप ले सकत है। प्री वेडिंग शूट ला बंद करावो, स्टेज में पूरा समाज के सामने में जो अभद्र डांस करत हे, तेमन ला बंद करावो, है ना? तो आप मन ले विनती है पहला कि अगर मैं कुछ गलत बोल दे हूँ तो मैं माफी चाहूँ। तो ये मन चाहथे का कि हम छत्तीसगढ़िया मन गुलाम बन के रहन? जैसे ये अंग्रेज मन ह कतको साल ले हम भारतीय मन बर गुलाम बना के रखे, तैसे छत्तीसगढ़िया मन ला गुलाम बना के रखना चाहथे परदेसिया मन ह। फिर ये गुलामी मोला तो पसंद नहीं, मोला तो बिल्कुल भी स्वीकार नहीं है। अरे ये मंदिर हमर, ये भुइयां हमर, अउ ये सपना भी हमर पुरखा मन के दिखाए, कहू ला ये परदेसिया मन छीन लेवत। आप देखो, राजीव लोचन मंदिर है अउ परम श्रद्धेय पवन दीवान जी ला, कहू ला छीन के बैठे मन ह। चंपारण के मंदिर ला एक गुजराती मन छीन के बैठे हे। जगन्नाथ मंदिर रायपुर के उड़िया बढ़िया मन धर के बैठे हे। उसने नाना प्रकार के ऐसे बहुत सारा मंदिर है, वहाँ आप जाके देखो छत्तीसगढ़िया मन के कैसे मान सम्मान होथे अउ कैसे का होथे ला। आप जाके देखो चंपारण के मंदिर में भगवान कैसने तरुल देखे नहीं मिले आप छत्तीसगढ़िया मन ला। दूर ले 500 मीटर दूर ले हमला दर्शन देथे, अउ वही गुजराती मारवाड़ी मन आथे तो ओला अंदर ले दर्शन देथे। मोर साथ बीते एक ठन बात बतात हूँ आपको। रायपुर के गायत्री नगर के जगन्नाथ मंदिर में प्रसाद तक ला एमन दूर ले देथे। जाना माने हमन बहुत बड़ा पापी इंसान हन, बहुत बड़ा पाप कर डले। अउ वही ओड़िया अग्रवाल मन आथे, बनिया मन आथे, तो ओला चंदन वंदन करके अंदर ले ओला दर्शन देथे। फिर हमन ला दूर से, "दूर हटो, दूर हटो," ऐसे करथे। अगर आप ला मोर बात में विश्वास नहीं है, तब जाके देखो। तो एमन हा भगवान के दर्शन तक बर भी जाति भेद ला देखत। हम साहू, वर्मा, कुर्मी, यादव, सतनामी हरन, तो हमर से अभद्र व्यवहार करत हे। एमन सिंधी, मारवाड़ी, बनिया, बिहारी हरे, तेकर मन अच्छा व्यवहार करत हे। तो भैया, भुइयां हमर हरे, मंदिर हमर धरती में हवे, सपना देखइया हमर पुरखा। तो सबसे पहले तो हमन के अधिकार है ना, परदेसिया मन ऊपर। ये बात ला सोचो, जानो। रायपुर के श्री रामचंद्र जी, जेला हम छत्तीसगढ़ के भांचा तको कथन, राम मंदिर में जाके देखो, एक झन आप ला छत्तीसगढ़िया महाराज नहीं दिखे। कुछ दिन पहले आप मन के समक्ष में एक वीडियो तको आ रहिस हे, बहुत सुघर न्यूज बनाए, तो बहनी ला जोहार करत हूँ मैं अपन वीडियो के माध्यम से कि अच्छा सीधा दिखाथे। मैं हर वो वीडियो, हर वो न्यूज वाले, हर यूट्यूबर मन ला मैं अपन वीडियो के माध्यम से प्रणाम करता हूँ, पैलगी करता हूँ, जोहार करता हूँ, जेमन अपन छत्तीसगढ़ के बारे में, अपन छत्तीसगढ़िया मन के पीड़ा के बारे में अपन चैनल में, अपन यूट्यूब चैनल में बेधड़क दिखाता हूँ। बहुत बहुत जोहार है। तब वहाँ गिस बहनी ह वीडियो बनाइस हवे, एक झन छत्तीसगढ़िया नहीं है, चाहे वो महाराज पंडिताईगिरी करे, पोछा झाड़ू करे या कुछ भी काम करे, टोटल परदेसिया, यूपी, बिहार, बनारस ले। तब जागव छत्तीसगढ़िया हो, कब तक चुपे रहो, कब तक? वो कथे नहीं, मांगे ले भीख मिलथे, हक के लड़ाई ला लड़े ल पड़थे संगवारी हो। त आवव, हम जुरिया के, जुर मिल मिल के छत्तीसगढ़िया समाज पूरा एक साथ होके ये लड़ाई ला लड़न अउ परदेसियावाद ला खत्म करन। परदेसियावाद मुर्दाबाद। अब जावत जावत, जैसे कि मैं अपन हर वीडियो में ये शासन प्रशासन बर एक ठन बात कहता हूँ, एक ठन मैसेज छोड़ता हूँ। आज आप देखो, भाजपा सरकार ह कैसे करत हे, घरों घर जा जाके छत्तीसगढ़ी में टपर टपर मारत हे। 15 बछर ले कभू में छत्तीसगढ़िया मन के छत्तीसगढ़ी भाषा में बोले के एमन ला टाइम नहीं मिलिस हे, और अभी छत्तीसगढ़ी म टपर टपर लपर लपर मारत हे। गांव गांव गली गली में जाके मोर बहिनी, मोर दीदी, मोर बुआ, मोर भांटो करत हे। अब अतका दिन ले कहाँ छुपा रहे हो जी तुमन? अतका दिन ले छत्तीसगढ़ी बोले में शरम आवत रहिस हे। आज विपक्ष में बैठे, पक्ष में बैठे दोनों झन ह कैसे छत्तीसगढ़ी में बात करे चालू कर दे। छत्तीसगढ़िया वाद के ऐसे लहर चले ना, आप मन ले छुपे नहीं है ये लहर कहाँ ले चालू होही। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये लहर ला चालू करे। छत्तीसगढ़िया समाज, सर्व आदिवासी समाज मिलके जो एक बीड़ा उठाइस ना, छत्तीसगढ़िया वाद ला स्थापित करना करके, ओकर शुरुआत हो गई। तो अभी मैं ये बात ला कहे का अभी बेरा नहीं है। अभी मैं ये कहत हूँ कि भाजपा सरकार ह घरों घर जाके कांग्रेस सरकार ऐसे करत हे, कांग्रेस सरकार वैसे करत हे, भूपेश दाऊ वैसे करत हे, भूपेश सरकार ऐसे करत हे करके, नहीं? तो तुमन काय करे हो 15 बछर में? तुमन ह काय करे हो छत्तीसगढ़िया मन 15 बछर में? मोदी जी तैसे करे हे, मोदी जी सिलेंडर बांटे, मोदी जी तो फलाना करे। अरे वो तो मोदी जी करे हे, तुमन अपन राज्य बर काय करे हो? छत्तीसगढ़िया मन के हित बर काय करे? का आप ला कोई अधिकार नहीं है कि कांग्रेस ऐसे करत हे, कांग्रेस वैसे करत हे, ये ऐसे करत हे, फलाना ऐसे करत हे करके? मैं कोई पार्टी के गुणगान नहीं गात हूँ, मैं कोई पार्टी के दल के कोई नेता न हो, ना कोई व्यक्ति न हो, कोई सदस्य न हो। मैं एक आम छत्तीसगढ़िया हूँ, जे पीरा ला मैं आप वीडियो के माध्यम से दिखाए के कोशिश करता हूँ। तो संगवारी हो, मैं ये कहना चाहता हूँ, अब बेरा आगे है, अब बेरा आगे छत्तीसगढ़िया वाद ला स्थापित करे के। अब बेरा आगे अपन भगवान ला, अपन देवता ला उजागर में लाए के, जेकर शुरुआत बूढ़ा देव के स्थापित के जे दिन प्रण खाइस हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना, छत्तीसगढ़िया समाज, सर्व आदिवासी समाज ह मिलके, ते दिन ले ओकर शुरुआत हो गई। तो अब के बार आप ला ठानना पड़ही, आप ला ठान लो। अब के बार बूढ़ा देव के सरकार जोहार करे के बेरा आगे है, अब सोचे के बेरा नहीं है। 15 बछर ले हम सोचेन कि ये मन कुछ करही, भाजपा वाला मन ह 15 बछर ले हमर पर शोषण करिस हे, ओकर ले हमन हक खा के सोचेन, हमर छत्तीसगढ़िया भाई ला काबर न जिताए जाए, हमर छत्तीसगढ़िया भाई ला काबर नहीं बनाए जाए। तो छत्तीसगढ़िया भाई हरे करके हमन आज जो पक्ष में बैठे दाऊ जी ला बैठाएन, वो टंगिया के पीछे चल के। तो अब हमला छत्तीसगढ़िया नहीं, छत्तीसगढ़ियावादी सरकार चाहिए। ये बात ला सोच के ठान के रखव। इलेक्शन आए के बेरा हो गए है। अब ये इलेक्शन ही ऐसे चीज हरे, जेला बहुत सोच समझ के वोट देल पड़थे। हमला एक होके, 3 करोड़ छत्तीसगढ़िया अगर एक होगे, छत्तीसगढ़िया समाज, त का ये परदेसिया मन इहाँ राज कर पाही? आप का सोचथव? आप का सोचथव कि का परदेसिया मन ला परदेसिया मन वोट देथे? बहुत गलत बात सोचथव, बहुत गलत बात सोचथव। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ही वोट देथे, इस चीज आप देखव। परदेसिया मन ह एसी रूम में बैठे, ये मन का लाइन लगाई अपन गर्मी, अपन काम धंधा ला एक एक सेकंड ओकर मन बर कीमती होथे। ते अपन टाइम ला छोड़ के मन वोट दिस जाव, सोचथव, नहीं जावे संगवारी। 100% में ना 99% हम छत्तीसगढ़िया मन ही वोट देथन। एक आध परसेंट भूले भटके मन दे देथे, दे देथे। तो ये शासन अगर चाहत होही ना कि हम परदेसियावाद, परदेसिया मन के हित करथन, परदेसिया मन ला वोट दी त हम जिताबो करके, तब ठान के दिखा दो आप मन कि हमला परदेसियावाद शासन नहीं चाहिए, हमला छत्तीसगढ़ियावादी सरकार चाहिए, हमर बूढ़ा देव के सरकार चाहिए। काबर कि वोट हमर हे, अधिकार हमर हे। हम अपन आदमी ल बैठाबो, अपन मनखे ल, अपन लइका ल, छत्तीसगढ़ियावादी सरकार ल चुनबो, हमर देवता ल आघू लाबो। फिर देखव, आप अपन छत्तीसगढ़ियावादी ला वोट देवो, फिर देखव एमन कैसे जीतथे परदेसिया मन ह। त वोट हमन ओमन ला दारू के लालच में, बिछिया के लालच में, लुगरा के लालच में अपन वोट दे देथव। मैं नहीं कहत हव, वहू हमरेच पैसा है, खाओ साले ल पेल के, लो पैसा पेल के, फिर वोट दे के बैर अपन भाई ला चुनो। मैं छत्तीसगढ़िया ला नहीं कहत हव, देख चुके हैं छत्तीसगढ़िया ला कैसे करत अभी हमर छत्तीसगढ़िया मन साथ टंगिया के बेंट बन के बैठे हे। छत्तीसगढ़ियावादी सरकार चाहिए, बूढ़ा देव के सरकार चाहिए। जोहार छत्तीसगढ़ के बेरा ये है। बाकी समझदार आप सब हो, मैं तो आपके लइका हवं। अगर वीडियो में कुछ गलत चीज बोल दिया हूँ, त मैं माफ़ी चाहत हूँ आप मन ले, काबर कि आप मन ले कम पढ़े लिखे हवं। उत्साहत में, गुस्सा में, युवा जोश में, पीरा में बहुत कुछ ऐसे बात बोल देता हूँ, शायद आप मन ला तकलीफ होत हे, तेकर बर मैं हा माफ़ी चाहत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। चलो संगी, अब जाए के बेरा हो गए है। जाए के बेरा के साथ साथ आप मन ला अपन टूटे फूटे आवाज़ में हर वीडियो में मैं दू लाइन सुनाता हूँ, वो वीडियो में दू लाइन सुनाए के कोशिश करहूँ। हमर मीर अली साहब के दू लाइन गाना है, तेला आप मन के सामने में गा के सुनाहूँ। खादर के छानी, माटी के बिचिया, गोबर पानी लिपाय। खादर अउ छानी, माटी के बिचिया, गोबर पानी लिपाय। अउ माटी के चूल्हा मा जेवन चुरथे, छेना आगी गुंगुआय, परोसी आगी मांगे बर आय। अउ गरवा के चरैया, ढेलवानी रचैया, ओगरे पसीना ला रपोट लेतेंव तोर, ओगरे पसीना ला रपोट लेतेंव तोर, ओरे हुए बासी ला सपोट लेतेंव तोर। के गरवा के चरैया, ओ, गरवा के चरैया, अउ ढेलवानी रचैया, ओगरे पसीना ला रपोट लेतेंव तोर, पसिया बोरे बासी ला सपोट लेतेंव तोर। अउ बड़ ममहाथे कहिथे पेज के ननैया, बड़ ममहाथे कहिथे पेज के ननैया, ओलहा नांगर ला थोकिन जोत लेतेंव तोर, बासी बोरे पसिया ला सपोट लेतेंव तोर। गरवा के चरैया हो, गरवा के चरैया, अउ ढेलवानी रचैया, ओगरे पसीना ला रपोट लेतेंव तोर, बासी बोरे पसिया ला सपोट लेतेंव तोर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी, जय बुढ़ादेव।